अस्सलामुअलैकुम सामीन। 17 रजबुल मुरज्जब है, 9 फरवरी है। आज की खबरों की शुरुआत दारुल उलूम वक्फ देवबंद के तालिब इल्म मोहम्मद शुएब मिवाती की तिलावत कलाम पाक से की जा रही है। ये तालिब इल्म कारी मोहम्मद दानिश जामी के शागिर्द रशीद हैं। इसके लिए हम जनाब जुनैद सहारनपुरी के शुक्रगुजार हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन। इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। वल्मुरसलाति उर्फन फल्आसिफाति अस्फा वन्नाशिराति नशरा फल्फारिकाति फर्का फल्मुल्क़ियाति ज़िक्रा उज़्रन औ नुज़रा। इन्नमा तुअदून लवाक़िअ फ़इज़न नुजूमु तुमिसत वइज़स समाउ फ़ुरिजत वइज़ल जिबालु नुसिफत वइज़र रुसुलु उक़्तितत लिअय्यि यौमिन उज्जिलत लियौमिल फ़स्लि वमा अदराक मा यौमुल फ़स्ल वैलुन यौमइज़िन लिलमुकज़्ज़िबीन। अलम नुहलिकिल अव्वलीन ثم نتبعهم الآخرين كذلك نفعل بالمجرمين ويل يومئذ للمكذبين ألم نخلقكم من فجعلناه في قرار مكين إلى قدر معلوم فقدرنا فنعم القادرون ويل يومئذ للمكذبين ألم نجعل الأرض كفاتا أحياء وأمواتا وجعلنا فيها رواسي شامخات ويل
يومئذ للمكذبين انطلقوا إلى ما كنتم به تكذبون انطلقوا إلى ظل ذي ثلاث شعب لا ظليل ولا يغني من اللهب إنها ترمي بشرر كالقصر كأنه جمالة صفر ويل يومئذ للمكذبين هذا يوم لا ينطقون ولا يؤذن لهم فيعتذرون هذا يوم لا ينطقون ولا يؤذن لهم فيعتذرون ويل يومئذ للمكذبين هذا يوم الفصل جمعناكم والأولين فإن كان لكم كيد فكيدون ويل يومئذ للمكذبين إن المتقين في ظلال وعيون إن المتقين في ظلال وعيون وفواكه مما يشتهون كلوا واشربوا هنيئا بما كنتم تعملون إنا كذلك نجزي المحسنين ويل يومئذ للمكذبين كلوا وتمتعوا قليلا إنكم مجرمون ويل يومئذ للمكذبين وإذا قيل لهم اركعوا لا يركعون ويل يومئذ للمكذبين فبأي حديث بعده يؤمنون صدق